रहल बनी भिंडी तुरे आसमानी के भेजे तनी हम नहीं जात ता सब्जी में कुछ बाटे ना, खाली आलू बाटे। ते आलू में मेरावनी कुछ नहीं खे। तो देखी लो हम आसमानी के भेजले बानी भिंडी तुरे खातिर। जीजा भिंडी तुर के ले आवा कोला में से। तो ऐसे तो आलू बहुत बाटे, लेकिन खाली आलू के सब्जी केहू ना नु खाई। तो आलू तो हमने के बहुत ज़्यादा होखे करेला, तो कुछ मेरावनी जरूरी हटे। तो देखी लोगिन गइल बड़न खेत में, बहुत सारा फरारी पापा जी लगैले बनी। देखी लोगिन भिंडी लगैले बनी, यही में कोहड़ा लगैले बनी और यही में बैगन भी लगैले बनी। तो थोड़ा थोड़ा सब सब्जी लगा देनी तो कमी ना होला हरा सब्जी के। हरा सब्जी किनाला नहीं है, लगा देनी। तो देखी लोगिन अब आसमानी तुरंत तरह भिंडी फरल बटे, कितना अच्छा अच्छा, कितना अभी नाजुक बटे। न तो ये छोड़ दे जाए 2-4 दिन न तो जुआ जाई। देखी लोगिन कितना बढ़िया बढ़िया फरल बटे। ताकि लोगिन बताई लो जो हमारी खेत में फरहरी का लागल बटे, फरहरी के नाम बताई लो। देखी लोगिन दे कितना अच्छा भिंडी फरल बटे। इनके से बुझाता तुड़तो नहीं खे, टूटत नहीं खे बुझाता। देखी लोगी ये सब कोहड़ा हटे। थोड़ा थोड़ा सब फरहरी लगावे नहीं, केनवाही करे नहीं लो शुरू से थोड़ा बहुत। हमने किया था फरहरी बोआला, लेकिन बंदर ना छोड़ेला लो। बंदर बहुत ज़्यादा बाटे लो, तो बंदर लो से आटेला तब कोई खाला, ना आटी तो कोई ना खाई। आ खैर वही लोग खाल जरूरी बटे। धरती पर हर जीव के खाल जरूरी बटे, काहे से के सबके अधिकार बटे। एगो गृहस्थ में सबके अधिकार बटे खाए के। ई नहीं खे जे खेती करत उहे खाई, सभे खाई, सबके अधिकार बा। जौन भी जीव बाटे धरती पर सबके अधिकार बटे खाए के। तो देखी लेकिन तुर के भुइयाँ रख रहा बड़ा मिट्टी में। अब सब तुर के इकट्ठा करके लेके तब यहाँ देखी लेकिन हाउ लीची हटे, हमारे घर के बगल वाला बोले बनी। और देखी साड़ी से रुनहल बटे। देखी लोगी सेमो बाबू जाता सब फरहरी बा। देखी कितना अच्छा फरल बटे, बरछा जैसे कितना अच्छा लगा था ना भिंडी। देखी लोगी रोलो भिंडी की सब्जी तो लइका हमार ना खा सा, ना भिंडी की सब्जी खइया सा, ना करेला के खइया सा। लइकन के खाली चाहिए आलू के सब्जी। तो आलू के सब्जी ज़्यादा नुकसान करेला, तो कोनो लोग के खिया ही के पड़ेला। देखी लो कितना अच्छा अच्छा निकला तटे। बतिया अभी धैले बटे, तब बना के निकल जाला। हरा सब्जी किने के ना पड़ेला, काहे से कि केनवाही पापा जी कह देनी, थोड़ा बहुत सब चीज़ बो देनी और पानी से पटावत रहेनी हरदम। ना तो हमने के तो देश बलुआ देश हटे, लेकिन हरदम पानी से पटावत रहेनी दोनों टाइम। तो देखी लो आसमानी पानी घूम घूम के तुर रहल बड़ा। वीडियो भी बनावत रहन और भिंडी तुरत रहन। तो देखा नहीं खान पाओ, थोड़ा तुरे में अजुरा जाता रहे। हम नहीं गए वीडियो बनावे, कहाँ से के दिन के बाद बटे। तो हम अभी निकले नहीं ना। सासू माँ कहे नहीं कि अभी हम बानी करे वाला, तो अभी का निकल के करबो, हमरा से ना होई, तना के बाद से तू निकल के करी हा। तो देखी लोग भिंडी तूर लहले, अब घरे लेके आओ तरह। अब बनाए भिंडी की भुजिया और रोटी। भुजिया बना दे तो तनी खैबू करी लो। तब तक ले वीडियो यहीं तक बंद कर देनी। हेलो दोस्तों, आज बहुत अच्छा मौसम भइल बेटे। इतना सुंदर मौसम भइल बना कि एकदम ठंडक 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 लागता है, बहुत अच्छा लागता। और ऐसा मौसम हो तो का पूछे के बाटे, बहुत आदमी सुकून से रही। और इतना ठंडा महसूस होता ना, इतना अच्छा लागता जी का बताइए। और हवा भी बहुत अच्छा झूर झूर लागता।
हवा भी बढ़िया लागत है। और देखी लो सुतले सुतले हमारा आँख कौनिया फूल गइल बाटे। हइयो आँख फूलल बा हल्का हल्का नीचे भी, और फूल गइल बाटे सुतला से। पता ना काहे ये घड़ी रात दिन ओंघे लागता, रात दिन ओंघे लागता। खाना बनावतनी तब ओंघा ओंघा गिरत रहतनी, और कोनो काम करत रहतनी तब ओंघे लागे लागता। आ सुतले सुतले एकदम आँख सूजा रहताटे हमर। देखी लो छत पर देखी लो के बा। तक हमारा वीडियो में बना रही लोगी, तब तक ले हम चलते नहीं बनावे। देखी लो आइल बनी हम अपना सीढ़ी पर, और धीरे धीरे बोलते हैं कि अड़ोसी पड़ोसी सुनी लो तो कही लो जी मेरा का बकर बकर कैले हुआ ऐसे। तो देखी लो कितना अच्छा, कितना अच्छा हरा भरा, और सारा रूनी फरल बाटे, बहुत ज़्यादा रूनी फरल बाटे। तो देखी लगी एगो ई पेड़ हा रूनी के, ये हमरे लगावल हटे रूनी के पेड़, ये हम ही लगैले बनी। और ये जन लगता रूनी के पेड़ अंगना में, ये तन हमारा हस्बैंड लगैले बनी। तो हई रूनी बहुत दिन पुराना हो गइल बाटे, मतलब 17-18 साल पुराना हो गइल बाटे। 17-18 साल हमारा आइले हो गई। तो ये 17-18 साल से जब से हम आइल बनी तब से ही देखा तनी अंगना में रूनी के पेड़। नहीं तो छोटा रहे, लेकिन एबरा बड़ा हो गइल बाटे। और एगो रूनी के पेड़ और ही रहे ओने का, और ओने रहे तो कट गइल हनु। तो फिर से हई रूनी के पेड़ हम लगैले बनी पीछे ती। तो ये चीज़ की पौधा रहे, चीज़ की पौधा लिया के या लगौनी, तो इतना माने जल्दी तैयार हो गइल ना। आ यही जी देखी हई जन अंगना में के रूनी बाटे, हई अंगना में के रूनी जन लगता तो माने फरेला, इहो बढ़िया फरेला, मीठ लगेला, बहुत बड़ा बड़ा होला। आ यही में के बीवा लिया के हम पौधा एजा लगने। तो ई रूनी एकदम इतना बड़ा बड़ा होला, इतना बड़ा बड़ा रूनी होला, बहुत बड़ा बड़ा होला। ई रूनी रवा खा लेम ना रवा सबे एकदम मन भाग जाई, पेट भर जाई। ये रूनी खैला के बाद से दोबारा कोई नहीं खा सकत, इतना बड़ा बड़ा होला। आ इतना फरेला ना कि बहुत ज़्यादा माने हद से ज़्यादा फरेला ई रूनी। तो सब माने गांव के लोग खानी लो आए लो, तो गांव के लोग मेहरारू लो मर्द लो सब आए लो, तो लेके जानी लो खानी लो तुर के। और सावन के जैसे कि सोमवार लोग भूखेला ना, हमने के तना भूखें जा, लेकिन सावन के सोमवार भूखे नहीं लो। तो अम्मा एक हट टोकरी तुर के, एक हट टोकरी दू टोकरी तुर के गाँव में बांट देनी। तो दोनों रूनी पर के तुर के बांट देनी, मान ली कितना के घरे खाई। तो बहुत